का हो यार, का समाचार। नमस्ते नमस्कार, हम बानी आरएस विद्यार्थी। अब भी अपने देख रहल बानी भाषा भोजपुरी। पवन भैया के नीलकंठ देवा गाना आयला के अपार सफलता के बाद अभी 3 गो गाना बाकी बा। सावन लगभग अब खत्म होए वाला बा, लेकिन अभी गाना 3 गो बाकी बा। पूरा भादो अभी बाकी बा बजी, और तीनों गाना कहर बा, लहर बा, साफे बवाल बा। और तीनों बड़का बड़का कंपनी से गाना रिलीज होता। सारेगामा हमसे आवता काशी में शिव शंकर, टीडी सीरीज से आवता भोला जी के टोला, और MMB रिकॉर्ड भोजपुरी से गाना आवता मर्दा गर्दा मिली। मतलब जौन कंपनी से आए रहा गाना पियर फराक वाली, वही कंपनिया से गाना आवता मर्दा गर्दा मिली। मतलब अभी तीनों के तीनों जौन ब्रांड गाना बा उहे बाकी बा। बिल्कुल, आपने मेरे दिल की बात बता दी। त आवता गाना तैका सा सबर कर ली। एहे रहा नहीं जाता। गाना तीनों रिलीज हुई, वीडियो साफे फाड़ी हुई। काहे कि सारेगामा हम के तब वीडियो फाड़ू हेबे करेला। क्वालिटी में नो कम्प्रोमाइज, ठीक बा। निराशा के तो कोनो मौके ना मिली। और ट्री सीरीज तो ब्रांड बा भाई, एमे ना कोनो शक बा ना संदेह बा। और दूसरी बात की मर्दा गर्दा मिली तो सही में यो गाना गर्दा हुई, एल्बम के नाम से पता चलता नु। तीनों गाना ब्रांड बा, ब्रांड लेवल के कंपनी से आवता तो गाना ब्रांड होबे करी। पवन भैया के इतना अच्छा खासा गाना जो रिलीज हो रहा नीलकंठ देवा, लेकिन उतना व्यू नहीं खे। मतलब कि एगो भोजपुरी में एक अलग लेवल के गाना रख, जो सोचल जाए तो अभी केहू ना वो टाइप के गाना ना गैले रख। अलग पहचान, मतलब कि एगो पुरान कथा में से वर्ड काट काट के गाना बनावल गए रख, चुन चुन के वर्ड बनावल गए रख गाना, लेकिन उतना अच्छा खासा व्यू नहीं खे। लेकिन जो भी हो, लेकिन गाना ब्रांड बाटे, व्यू उतना कम ना आवे के चाहिए। अगर अभी भी अपने लोगन ताक देम तो गाना साफे हाँक देवल जाई, समझता नहीं बात। और हम भी एगो छोटा सा सिंगर बनी भोजपुरी के, हमारा नाम है आरएस विद्यार्थी। अगर हमारे गाना सुने के चाहता नहीं तो यूट्यूब पे या कोई भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म पे जाई और आरएस विद्यार्थी सर्च करिए और हमारे गाना ऑडियो वीडियो सुन सकीले। और अच्छा खासा अगर गाना लगा था तो तनी हमके भी सपोर्ट करी जा, ठीक बा। और ये चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए, काहे कि भाषा भोजपुरी पे कंटिन्यू वीडियो अपलोड हुई। और तनी शेयर भी कर दीजा। और फिर मिला तनी अपने सबन से नेक्स्ट वीडियो में। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।